राम राम संगी मन, गुड मॉर्निंग, हैप्पी होली। आज होली हे। हाँ, मैं अभी उठे हाँ, जस्ट मैं मुंह कान धोए हाँ, ब्रश करे हाँ, मैं कॉफी, मोला बिहन्ने बिहन्ने ले उठ के कुछ हो जाए, मोला 15 मिनट कम से कम बैठ के मैं आराम से कॉफी पीथा। हाँ, मैं ठंडा ठंडा कॉफी पीथा, मतलब मोर लाइक गरम रहिथे, वैसने कॉफी पी लेथा मैं, हाँ, है ना। आज होली हे, अउ इहाँ जोन हे आप मन ला सोमवार के वीडियो मिल जाही, है ना, काबर कि मैं सोमवार अउ शुक्रवार के वीडियो डाला था। त आज हे इहाँ काय वार हे? आज शनिवार हे। त आप मन ला, कैसे हे ना संगी मन, अगर हमन इहाँ ऑस्ट्रेलिया में बस गए हन, है ना, अगर हमन होली ये सब ला नहीं खेलबो, नहीं जानबो, त हमन के लइका मन कैसे सीखी, है ना, कि हमन, भूमि छींकत हे। भूमि उठ गए बेटू, गुड मॉर्निंग, हैप्पी होली भूमि। वैसे भूमि हा और ऋषि दोनों उठ के प्रणाम करे हैं, है ना, अभी बोलत हे तब प्रणाम करे हैं त हैप्पी होली बर कलर दे देवा। मैं कहे बाद में मिलही तुमन ला कलर, अभी नहीं मिले, त प्रणाम बोले हैं, है ना, भगवान के हाथ भी जोड़े हैं उठ के। त संगी मन, मैं अभी ऊपर कमरा में रहे, मैं नीचे आत हाँ, आप मन ला सुनात हे कुछ गाना। दद्दा रे, ओती प्रमोद और ऋषि के डांस चलत हे। इच मन के होली हे, अउ काकरो नो हे होली। वो मोर बेटी उतरत हे अभी, एकर गुड मॉर्निंग होत हे ना भूमि। हमन अभी ऊपरे में रहन के देवा, मैं अभी तरी आए हाँ। हैप्पी होली। का बनात हस? कौन मैं? मैं बनात हाँ मिंट लेमोनेड। मिंट लेमोनेड होथे कि एमा मैं हा पुदीना के पत्ता, मिंट लेमोनेड होथे, एमा पुदीना के पत्ता, लिमऊ अउ चीनी, है ना, अउ एमा बर्फ डारे हाँ, है ना, त एला कइसे कि गर्मी म थोड़ा मतलब कलर उलर ये सब म पेट म थोड़ा ठंडा भी रही ना, थोड़ा टेम्परेचर भी हे, त पीही सब झन इसे थोड़ा थोड़ा 2000 में भर। का हे? ये हरे रूह अफ़ज़ा। रूह अफ़ज़ा पता तो हे ना सब झन ला, का बोलथे ओला, बर्फ के गोला देथे, ओमा डारथे रूह अफ़ज़ा। त मैं एला लइका मन बर रूह अफ़ज़ा बनात हँव। डालत हँव ऐसे। कतका सुंदर कलर आहे ना, इसने के साड़ी बिसा दे, ठीक हे। इमन हमन पूरा तैयार हो गए हन। मैं सफेद सूट पहिने हाँ, ओमा मैं हा ये वाला दुपट्टा डाले हाँ, प्रमोद ड्राइव करत हे, है ना। अउ ऋषि अउ भूमि सब बैठे हे। ऋषि बेचारा पुराना वाला टी शर्ट पहिने हे, जेमा कुछ तो दाग लग गए हे, है ना, ओकर करा अभी सफेद नहीं रहिसे। अउ ये करके त हमन पार्क जात हन, है ना, सब जोड़ उड़ जा रहे हन। जतका ले मैं ओमेर आप लोग मन ला जतका हे सेटअप करके मैं सब ला बताहाँ, है ना। हेलो ऋषि, हैप्पी होली बोलो। Yes, yes. तो संगी मन फटाफट मिलत हन मेर संगी संग। संगी मन अभी जस्ट प्रमोद उतारे हे मेर हमन ला, अउ हमन के एक झन अउ संगी मन आत हे, ते मन ला प्रमोद लेहे गे हे, अउ हमन पहिलिए पहुंच गए हन, है ना। मैं सोचे कि चल के ऑर्गेनाइज करत हन, त जोन मन हे ते मन ला पहिली थोकन पहुंचना चाहिए। त ए ह जोन पार्क हे, हमन के घर के तीर में हे, सिम्सन पार्क हे, बहुत बड़े पार्क हे, है ना। त मैं मेर दे एरिया ला, मतलब, ये हे ग्रीनरी हे, मेर थोकन छाँव हे, काबर कि आज 29 डिग्री टेम्परेचर हे, अभी तक तो होए नहीं हे, है ना। मेलबर्न के वेदर हे, कभू छाँव, कभू धूप होथे, आप मन ला पता हे जैसे। ते मेर ये करके मैं मेर मैट बिछाए हाँ, अभी बहुत झन आने वाला हे, त अभी चेयर वगैरह जो भी हे, वो सब ला मैं हा निकालने वाली हाँ, है ना। अउ मैं आप मन ला दिखात हाँ कि इसे हे, अब मैं ला सजाए के बाद फिर दिखात हाँ, लेकिन एकर पहली एक दिखा देत हाँ मैं। भूमि हे, भूमि खेलत हे, है ना, दोनों अपन अपन एक एक पुतरी मन ला लेके आए हे, टेबल हे, अउ ये सब मैं बर्फ उर्फ लइका मन के बर खाए बर मैं खीर वगैरह लेके आए हे, सब जतका सामान मन हे, वो सब ला। ऋषि हे मेर, ऋषि हेलो बोलो। तो ऋषि हतका बड़े टोपी ल पहिने हे, ऋषि दिखा तो बेटा तोर मुंह ला। अउ आइसक्रीम खा रहे, आप मन देखा ओला कैसे दिखत हे। ऋषि रुक बेटा, ऐसे करो। हाँ। है ना, अउ भूमि भी ऐसे बैठे हे, हमन कुर्सी उर्सी लगा डारे हन अभी, अउ वहीं अपन अपन कुर्सी मन ला लेके। हाँ बेटा। अउ ए मेर मैं रखे हाँ, अभी कौन कौन आत हे पता नहीं, गाड़ी उड़ी आत हे कैसे। ऐसे मैं टेबल लगा के पेपर प्लेट्स अउ चम्मच, है ना, अउ ये दोनों जन ड्रिंक्स बनाए हे, ते मन हे, कप हे, टिश्यू पेपर, गुलाल हे, ओमा लइका मन बर आइसक्रीम हे, पानी का बॉटल हे, अउ बाकी बाकी मन लेके आही जतका मन हे, है ना। ये मेर का बोलथे, ये दे स्पीकर हे, गाना लगाए रहे हैं अभी मैं थोकन देर पहली। मैं हा सेवई बनाए हाँ, है ना, कि सब मीठा खाबो कहिके, इसे मैं सेवई बनाए हाँ। कतका कन एकदम बड़े वाला बर्तन म ना, एमा मैं लेके आए हाँ ऐसे सेवई। अउ अभी अउ आही, एक झन अउ टेबल लगही, मेर एक ठा टेबल लग के, अउ संगी मन आही, त पहिली ले मैं आ गे हाँ। अउ जाना था कि हमन इंडिया, हिंदुस्तान ले बिलोंग करथन, है ना, त 5 बजे बलाहा त 6 बजे आही, है ना। वइसने त मैं अउ प्रमोद जोन हन टाइम के पूरा पक्का अन, है ना, कोई बलाही तभो भी या हमन कोई ला कर रहिबो तभो भी हमन टाइम के पक्का अन। अउ देखत हन कि कब मोर संगी सहेली मन आत हे, अइसे कहिके देखा 12 बजत रहिस, अभी तो 12:15-20 हो गए हे। अब इंतजार करत हन, अइसे तेकर ले होली वोली खेलबो, है ना, मतलब रंग उंग तो नहीं लगाना है, बस गुलाल ले खेलना है, है ना। ये मेर अतका ही हमन करत हन त बहुत बड़े बात है ना। बहुत झन संगी मन ऐसा है कि ओमन आए नहीं अभी ले, मतलब मैं बलाए रहेंव ओमन ला नहीं आए हैं। बहुत झन मन के का का प्रोग्राम है, कैसे मतलब आने आने हे। ए मेर इंडियन मन के जोन हमन के कम्युनिटी है ना, ते मन बर एक बहुत जगह म ऑर्गेनाइज किया गए है इसे कि होली फेस्टिवल के कहिके, तो वहाँ जाके सब इसे टिकट कटा के जाके स्टॉल वगैरह सब कुछ लगे रहिथे। तभी कैसे हमन ला भारत आए बर हे अउ हमन ला भगवान के दया से अब तक कोविड नहीं होए हे, हालांकि हमन टीका लगा ले हन सब, है ना, वैक्सीन लगा ले हन, लेकिन अभी जाबो त काबर रिस्क लेना है ना, काबर कि मोला तीनों डोज लग चुके हे, प्रमोद ला लग चुके हे, मतलब बूस्टर मिला के तीनों डोज, भूमि ला लग गए हे, ऋषि के अभी होए नहीं है, त हमन थोड़ा कोशिश करत हन कि एकदम भीड़ भड़ाका एरिया म जेन मन ला हमन जानन उनन नहीं है, एकदम बहुत ज्यादा जहाँ 50-100 आदमी रही, तिहाँ ला जाए बर भी थोकन हमन ये करत हन। ठीक है, आत जात रही कोरोना वोरोना, इसने अभी हवय, अभी गे नहीं है ना कोरोना हा, एकर के त काबर हमन के कई झन अइसने संगी मन हे, संगी मन जेन मन ला सब वैक्सीन वगैरह लग गए हे, सब टीका उका लगे के बावजूद भी ओमन पूरा परिवार कोरोना म ग्रस्त रहिन हे, ऐसा है ना। तब ज्यादा चांस नहीं लेना है। एकरे बर मैं कहें, जोन मन आत हा, सब झन ला मैं जतका झन ला जानत हा, मैं सब झन ला बलाए हा, तो ओमा से 10-20 परिवार तो कट गए हैं, कहि देवा, जोन चार पांच झन जोने आही, त ओमा हमन अपन मना लेबो, लइका मन ई बहाना म सीख जाही ए करके। क्या बोले? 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 क्या बोले? बर्फ खात हे हा। सेटअप हो हे, आगे हे बहुत झन के, अउ भी कुछ कुछ आदमी मन अउ आही। नहीं, फर्स्ट मम्मम करेंगे बेटा, उसके बाद। अभी अउ आए बचे हैं थोकन मन। हाँ? थोकन मन अउ आए बचे हैं। हाँ। चलो, मैं बड़ा वंदिता, प्यारे से बात कर रहे हैं। थोड़ा सा ले लो, कोई दिक्कत नहीं, थोड़ा ले लो। ओके, देख जल्दी जल्दी खा लेंगे, तेकर ले होली खेलबो, ठीक है? हाँ, चलो। अभी आए नहीं एक परिवार अउ ना। मोनिका, मम्मम। किड्स तो आइसक्रीम खा रहे हैं अभी। समोसा है करके। समोसा प्रशांत ने अपने हाथों से बनाया। हाँ, दीदी, सही में। से बनाया, हाँ। हाँ दीदी। नहीं खा रहा है। ऋषि, वो रोटी खा के आया है दीदी, मैं उसको खिलाई हूँ पेट भर, तो मुझे टेंशन नहीं है। बच्चे, वो दीदी, ये वाला लेमोनेड मैं बनाई हूँ, मिंट लेमोनेड है ना, मिंट लेमन, ऐसा तो। हाँ बेटा, सॉरी भूमि, काय बेटा? Yucky stuffing. भूमि, यक्की नहीं रहे, बढ़िया थे। प्रशु मामा अपन हाथ ले बनाए हे, ठीक है। भूमि ला अब समोसा खाही तो ओकर सब ला निकाले बर पड़थे। अरे मिंट, नीलू, वो मिंट और उसके साथ क्या है? लेमन और शुगर। आपने घर पे बनाया है? मस्त है, बहुत अच्छा। अच्छा है। हाँ। बेटा, समोसा अच्छा है, पसंद आया? नहीं, आ जात हा, महू खाहाँ ऐसे, तेकर ले खेलबो ऐसे। तो चला, महू खा लेथा पहले। नचवात हे ऋषि ला, ओ मेर ऋषि हाँसत हे। ऋषि, मजा आत हे? हाँ, बोल रहे हैं, give me again. मजा आत हे ऋषि ला। नो, अगेन नहीं, बार बार नहीं बेटा। हाँ, कम। कम, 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 कम। अरे। का खाता हस वो? अभी खात हँव मैं, हाँ। थोकन लेमन राइस ले हँव, पनीर के सब्जी ले हँव, अउ पफ पेस्ट्री ले हँव, तेकर ले मीठा उठा ले जरूर रखा हँव। वाह रे भगवान, खाने के लिए आई है। अच्छा, अनुज निकल रहे हो? ये भाई सबको लगा देते हैं हम, दीजिए मुझे थोड़ा सा, है ना? अभी एक झन संगी मन निकलही, तेकर बर प्रमोद लगात हे। ये लो गुलाल। दीदी, लगाओ मुझे। हाँ, हाँ, लगाओ। हेलो, मोदी जी की फैमिली, मोदी जी के देश के वाले हैं, दिखा दो। हाँ, ठीक है। अबे कितना देखो गुलाल, गुलाल, गुलाल। सब मिलके बोलो हैप्पी होली। सुनील भैया और मैं एक साथ खाएंगे बाद में। ऋषि, हैप्पी होली। अनु, अनु, इन लोगों को लगा दो, बच्चों को। लगाया? मेरा ऋषि तो सेम सेम दिख। अरे, हाँ, भूमि, कैसे कर? कर दे। हाँ, रिजल्ट दौड़ात हे साई दीदी, हाँ। ए ददा रे, कौन है भाई ये बंदा? ए ददा रे, मोर रिशु, रिशु, come here, come here. Rishu, look at me. हाँ, राखी लगाऊंगा मैं, राखी को लगाऊंगा। अरे ला, कोई अउ नहीं मिलिस, अपने पति ला लगा डारथे। ए, दुनों ल देखा, भूमि अपने पुतरी मन ला लगा डारथे जतका ला। ऋषि, ऋषि बेबी, तोर मुंह दिखा बेटा, ऋषु। हाँ। No, I'm open. क्या लगता है? का हो गया? का बोला? Come, come. Okay, with me, with me. Okay, all of you put color on me. आया। इधर देखो। अंदू, आयुष। कम, कम, कम। ओ, कलर डालो। ओ हो हो हो। होली है, होली है। ए दे, दीदी पहुंचे, दीदी। अरे, oh my God. हाँ। अब वो उसको उड़ाएगा भैया वो। ये दे। भूमि के बदमाशी है ना, अतिच अतिच बदमाशी चलत हे भूमि के। प्रमोद लगाए बर करत हे तो नहीं आत हे। फेंकने के लिए। ऋषि, look at mama, Baba ले कैसे करते रे? तो उस Happy occasion, dance is front. हाँ, happy occasion. क्या करना है? पतंग उड़ा रहा है कि तू निकाल रहा है? दीदी, प्रमोद को देख। दोनों हाथ से बनाया। दोनों हाथ से बनाया। मन अभी हमन के डांस वांस हो चुके हे सब। अभी हमन अभी सब घर जाबो, एमे 4 बज गए हे, है ना? त आप मन ला जल्दी ही वीडियो मिल जाही, काल, अरे, सोमवार तक मिल जाही। सोमवार और शुक्रवार के मैं हमेशा वीडियो डालथंव, त मिल जाही आप मन ला। त राम राम, प्यार बनाए रखिहा, अगर पसंद आही त लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा, अउ थोकन अउ नाच लेथन, हमन जात हन, त लाइक शेयर करे बर झन भूलहा। चलो मिलत हन, राम राम।